अस्सलाम वालेकुम। लास्ट डायरी में हिकु दफ़ो बि है सभिनी दोस्तनि खे भली कार कयूं था। अॼु जो पंहिंजो टॉपिक आहे आर्टिकल 6 आहे CPC जो प्लीडिंग जनरली, जंहिंखे असां पाण रिटन स्टेटमेंट बि चवंदा आहियूं या प्लेंटिफ चवंदा आहियूं। रूल 1 आहे जंहिंमें पाण पढ़ंदासीं रूल 1 खां वठी रूल 18 ताईं जेके आहिनि आर्टिकल 6 में पाण कवर कंदासीं लॉ गेट जे हवाले सां। रूल 1 आहे प्लीडिंग्स। प्लीडिंग्स शैल मीन प्लेंट आर रिटन स्टेटमेंट। हाणे प्लीडिंग पाण उनखे चवंदा आहियूं उहे जेका प्लेंट हूंदी आहे, जेके सपोज़ कोई प्लेंटिफ हूंदा पंहिंजी जेकी दावा में कंहिं सिविल कोर्ट में जेका जमा कराईंदा उनखे असां प्लेंट चवंदा आहियूं। रिटन स्टेटमेंट वरी पाण हिनखे चवंदा आहियूं जेके को डिफेंडेंट आहे जेको पंहिंजो को जवाबु जमा कराईंदो आहे उन प्लेंट जे जेको अगेंस्ट में जेको हुनजो वरी का दावा जेका उहो कई वई आहे उनजी जेका अगेंस्ट में कराईंदा उनखे पाण रिटन स्टेटमेंट चवंदा आहियूं। उनखां बाद में आहे रूल 2 में प्लीडिंग टू स्टेट मटीरियल फैक्ट्स एंड नॉट एविडेंस। एवरी प्लीडिंग शैल contain only a statement in a concise form of the material facts on which the party pleading relies for his claim or defense, as the case may be, but not the evidence by which they are to be proved, and shall when necessary be divided into paragraphs numbered consecutively. Their sums and numbers shall be expressed in the figures. हाँ रूल 2 में जेका ॿुधाइण था जेका अवां जेके अहिड़ी का दावा दायर कयो था जेका प्लेंट हुन सूरत में अवां जेके उनमें हक़ाइक़ लिखंदो उन प्लीडिंग्स में, त अवां जेको उनमें एविडेंस न लिखंदो, सिर्फ़ु उनमें जेका दावा जेके अवां दावा कई आहे उन प्लेंट में उहे लिखंदो, उनजे बिहाफ में एविडेंस न लिखंदो। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजा जेके मटीरियल फैक्ट्स हूंदा उहे अवां लिखंदो। उनखां बाद में जेके प्लस चइजे त जेके अवां उहे जेके फैक्ट्स उनमें लिखंदो त उन्हनि खे पैराग्राफ वाइज़ लिखंदो वेंदो। उनमें प्लस में चइजे त उहे जेके नंबर्स ॾिनियूं जीअं 1 आहे 2 आहे 3 आहे 4 इन तरीक़े सां उहा प्लेंट वग़ैरह प्लीडिंग्स ठाही वेंदी। उनखां बाद में रूल 3 में आहे फॉर्म्स ऑफ प्लीडिंग्स। द फॉर्म्स इन अपेंडिक्स A when applicable and where they are not applicable forms of the like character as nearly as may be shall be used for all pleadings। हाणे जेका अपेंडिक्स पाण चवंदा आहियूं CPC जी जेको पाण खे एंड में मिलियल आहे, कुझु अहिड़ा जेके फार्म आहिनि या जेके अहिड़ा का ड्राफ्ट ॾिनल आहिनि जंहिंमें ड्राफ्ट लाइ त तव्हां प्लेंट कीअं दाख़िल कंदो, करेक्टर उन्हनि जा जेके कुझु हूंदो उहे कींदो। रूल 3 में ईअं आहे त पाण उन्हनि रूल्स ऐं उन्हनि जेके पाण खे मिलियल आहिनि अहिड़ा जेके आहिनि फॉर्म्स आहिनि जंहिंखे फॉलो कंदो ऐं उन्हनि तरीक़े सां ई सॼी प्लीडिंग्स ठहंदी। Rule 4 में particulars to be given where necessary. In all cases in which the party pleadings relies on any misrepresentation, fraud, breach of trust, willful default or undue influence, and in all other cases in which particulars may be necessary beyond such as are exemplified in the forms aforesaid, particulars with dates and items if necessary shall be stated in the pleading। हाणे जेको रूल 4 में ॿुधायो आहे, अगरि जेकॾहिं तव्हां पंहिंजी जेका प्लेंट या अहिड़ी का रिटन स्टेटमेंट में कुझु जेकॾहिं अलेज कयो था त उहो जेको मिसरिप्रेज़ेंटेशन खे या अहिड़ो को फ्रॉड आहे, अनड्यू इन्फ्लुएंस अगरि अहिड़ी क़िस्म जी त उन सां जेको रिलेटेड जेके फैक्ट्स हूंदा उहे अवां उन में ॿुधाईंदो त असां सां हे अनड्यू इन्फ्लुएंस में जेकॾहिं कुझु अहिड़ी का सिचुएशन थी आहे उन सां रिलेटेड अवां जेके हूंदा पंहिंजा जेके हूंदा फैक्ट्स ॿुधाईंदो। उन्हनि जूं जेके डेट्स आहिनि ऐं ख़ासि करे मटीरियल्स जेके उहे उन्हनि फैक्ट्स खे आहिनि त उहे बि अवां उनमें लाज़मी तौरु मैंशन कंदो रूल 4 में जेके ॿुधायल। उनखां बाद में आहे रूल 5 में फर्दर एंड बेटर स्टेटमेंट आर पर्टिकुलर्स। A further and better statement of the nature of the claim or defense or further and better particulars of any matter stated in any pleading may in all cases be ordered upon such terms as to courts and otherwise as may be just। हाँ रूल 5 में जेको इनजो मतिलबु इहो अगरि जेका अवां जेकॾहिं अहिड़ी का प्लेंट फाइल कई आहे त उनमें जेकॾहिं अवां जेकॾहिं पूरा फैक्ट्स बयानु नाहिनि कया या कुझु ॻाल्हियूं घटि बयानु कयूं आहिनि उन प्लेंट में या अहिड़ी का एम्बिग्यूअस आहे त उनमें सिचुएशन में जेका अदर पार्टी आहे कोर्ट में उहो ऑब्जेक्ट लॻाईंदी आहे, उहो को अहिड़ो को जवाबु एप्लीकेशन ॾींदी त जेका प्लेंट या अहिड़ी का रिटन स्टेटमेंट जेका उहा एम्बिग्यूअस आहे उनमें कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके कंप्लीट न आहिनि, जेका ईअं जेके कंप्लीट न आहिनि अदर पार्टी जेका उहा आहे त एप्लीकेशन ॾींदी ऐं उन कोर्ट उहा ऑर्डर पास कंदी त उन जेको उनखे फर्दर स्टेटमेंट उनजे बिहाफ ते उहा ॾिनी वञे त जेके जेके अॻी पार्टी चए थी त इहे जेका ॻाल्हियूं अहिड़ा का फैक्ट्स ॾिना आहिनि उहे कंप्लीट न आहिनि त उनखे फर्दर ऐं बेटर स्टेटमेंट खे अमेंड कयो वेंदो। उनखां बाद में रूल 6 में आहे त कंडीशन प्रेसिडेंट। एनी कंडीशन प्रेसिडेंट द परफॉर्मेंस आर अक्यूरेंस ऑफ विच इज इंटेंडेड टू बी कंटेस्टेड shall be distinctly specified in his pleading by the plaintiff or defendant as the case may be and subject thereto an averment of the performance or occurrence of all conditions precedent necessary for the case of the plaintiff
a defendant shall be implied in his pleading. हाणे रूल 6 में इहो ॿुधायो आहे त अगरि कहिड़े बि क़िस्म जी अहिड़ी का जेकॾहिं चइजे त कॉन्ट्रेक्ट जेको आहे शर्त रखियलु हुजे जंहिंजे दौरान अगरि उहा कयो वियो हुजे तव्हांखे उहा लाज़मी तौर ते उहो मैंशन करिणो उन प्लेंट में या अहिड़ी का रिटन स्टेटमेंट जो उनजो को लाज़मी उहो ज़िक्र अव्हां ॾींदो त अव्हां उहो साबित कंदो त अव्हां जेको उहो पंहिंजो जेको पार्ट सही तरीक़े सां कॉन्ट्रेक्ट जेको हुयो ऑब्लिगेशन कयो मतिलबु इहा इनखे जेकॾहिं कंसाइज़ कयूं त कंडीशन पिस जेकॾहिं अहिड़ी का शर्त शुरू कंहिं अहिड़ी पार्टी सां रिलेटेड जेकॾहिं उनमें आहिनि त उन्हनि सां रिलेटेड अव्हां जेको आहे उहे कोर्ट जे अॻियां रखंदो त सुभाणे अॻिते हली करे ईअं न चए त जेको प्लेंटिफ जेको खणी आहे उन पंहिंजो अधु सुराए छॾियो माना जेका कंप्लीट ॻाल्हि आहे उनखे कंसाइज़ करे अहिड़े तरीक़े सां तव्हां उहा कोर्ट जे अॻियां रखे छॾींदो उनखां बाद में आहे रूल 7 डिपार्चर No pleading shall except by the way of amendment raise any new ground of claim or contain any allegation of the fact inconsistent with the previous pleadings of the party pleading the same. हाँ रूल 7 में अगर प्लेंटिफ जेको कुझु प्लेंट में लिखियो आहे या जेको डिफेंडेंट जेको उन रिटन स्टेज में कुझु अहिड़ो कुझु लिखियो आहे जेका उहे गवाही ॾींदा उहा गवाही उनखां उन जे करे नथा सघनि या अहिड़ो कुझु कॾहिं चवनि न्यू ग्राउंड जेकॾहिं उहे नथा खणी सघनि मतिलबु उहा जेकॾहिं उन्हनि जेका प्लेंट ॾिनी आहे जेको दफ़ो प्लेंटिफ आहे या जेकॾहिं कोई डिफेंडेंट आहे उन अहिड़ी का रिटन स्टेटमेंट जेका जमा कई आहे उन ते उहे गवाही ॾींदा उन्हनि जे जेका उहो उन्हनि लिखियो हुयो अलबत्ता उन खां हटी करे उहो उन्हनि जे बारे में गवाही न ॾींदा जेके उन ग्राउंड में न आहिनि उहे या वरी अहिड़े का नए के ग्राउंड में जेको उन प्लेंट या रिटन स्टेज में न हुजे सही त उन प्लेंटिफ या अहिड़ो को रिटन स्टेज में न लिखियो हुजे जीअं ख़ासि करे उन्हनि पाण ते अहिड़ा जेके न्यू फैक्ट्स जेके बयानु उहे बि तव्हां नथा करे सघो त इनखे पाण चवंदा आहियूं डिपार्चर रूल 8 में denial of the contract where a contract is alleged in any pleading a bare denial of the same by the opposite party shall be construed only as a denial in effect of the express contract alleged or of the matter of the fact from which the same may be implied and not as a denial of the legality or sufficiency in law of the such contract. रूल 8 में जेको ॿुधायल आहे अगरि हिकु दफ़ो जेकॾहिं को पार्टी आहे बेर जनाइज कयो था जीअं जनाइल ऑफ कॉन्ट्रेक्ट कयो था त उहो जेको कॉन्ट्रेक्ट थियो ई न हो अगरि उहो कॉन्ट्रेक्ट अॻिते हली करे प्रूव थी वञे थो त तव्हां उनजे जेका लीगलिटी खे चैलेंज नथा करे सघो त इहो वाइड आहे या इरेग्युलर हुयो या इलीगल हुयो अगरि अव्हां जेकॾहिं जनाइल कयो थो त अव्हांखे उहो सोचे सम्झी जनाइल करिणो पवंदो जेकॾहिं को जेको कॉन्ट्रेक्ट जेको सां जेके फैक्ट्स जेके हूंदा उन्हनि सां अलबत्ता बाक़ी उनखे तॾहिं जेको आहे बे जनाइल तव्हांखे तकिड़ो न करिणो उनखे सोचे सम्झी बाक़ाइदे जनाइ करिणो पवंदो इहो हुयो पाण हेठि रूल 8 हाणे हिन खां बाद में आहे रूल 9 में इफेक्ट ऑफ डॉक्यूमेंट्स टू बी स्टेटेड Wherever the contents of any documents are material, it shall be sufficient in any pleading to state the effect thereof as briefly as possible without setting out the whole or any part thereof. Unless the precise words for the documents or any part thereof are material. हाणे रूल 9 में जेको इहो ॿुधायो आहे त अगरि तव्हांखे कंहिं डॉक्यूमेंट्स ते रिलाए कयो था या अहिड़ो को डॉक्यूमेंट जंहिं ते तव्हां उन ते रिलाए कयो था त उहो ज़रूरी न आहे तव्हां उन डॉक्यूमेंट जा पूरा कंटेंट पंहिंजी प्लेंट या रिटन स्टेज में अव्हां मैंशन कंदो जेके अव्हां उन डॉक्यूमेंट्स जेको तव्हां रिलाए कयो था जेतिरो थी सघे उनखे कंसाइज़ कंदो उन डॉक्यूमेंट्स खे ऐं उन जेका अहिड़ी कंसाइज़ करे उनजी ख़ासि करे सिर्फ़ु स्टेज में तव्हां जमा कराईंदो अलबत्ता जेके उन में डॉक्यूमेंट्स में या अहिड़ो कुझु आहे उहा प्लेंट ऐं उहा उन में रिटन स्टेज में उहो सॼो डॉक्यूमेंट जा कंटेंट नथा कोर्ट में जमा करे सघो रूल 10 में आहे त मिलाइस नॉलेज एटसेट्रा wherever it is material to allege malice, fraudulent intention, knowledge or other condition of the mind of any person, it shall be sufficient to allege the same as the fact without setting out the circumstances from which the same is to be inferred. हाणे जेको रूल 10 में जेको ॿुधायल आहे त जेकॾहिं खे चयूं त अगरि अव्हां जेकॾहिं पंहिंजी प्लेंट में या रिटन स्टेटमेंट में कंहिं माण्हू सां अहिड़ो को रिलेटेड उनजे मिलाइस या चइजे त उनजी बदनैती उन को ॿुधाइणु चाहे त उन माण्हू जी त अहिड़ो को फैक्ट उन माण्हू सां जेकॾहिं कंसील कयो वियो आहे जंहिंजो उन माण्हू खे नॉलेज हुई उन वक़्तु जॾहिं उहो हुयो त उन सिचुएशन में अव्हां उहा प्लेंट में या रिटन स्टेज में अव्हां फैक्ट तौरु ईअं चइजे त प्रेज़ेंट कंदो ऐं उनखे जेको आहे मैटर खे कंसाइज़ करे तौरु उन जेको साम्हूं आंदो प्रॉपर तरीक़े सां उनखां बाद में रूल 11 नोटिस wherever it is material to allege notice to any person of any fact, matter or thing, it shall be sufficient to allege such notice as a fact unless the form or the precise terms of such notice or the circumstances from which such notice is to be inferred are material.
हाँ, रूल 11 जेको पाण पढ़ियो में इहो मतिलबु त अगरि तव्हां कंहिं माण्हू खे नोटिस जेकॾहिं कंहिं माण्हू खे रूल 11 जे तहत जेकॾहिं कंहिंखे नोटिस ॾियणो आहे त उन प्लेंट या उन रिटन स्टेज में सिर्फ़ु तव्हां एतिरो मैंशन करे सघो था त उन माण्हू खे नोटिस ॾिनो वियो हुयो, वधीक में को बि अहिड़ो बयानु न कईंदो त उहो नोटिस हुन सां रिलेटेड तव्हां कंटेंट्स नथा लिखी सघो त असां नोटिस कंहिंजे ज़रिए मोकिलियो, कीअं मोकिलियोसीं, बाई TCS इहो पब्लिकेशन इहो कुझु बि न, सिर्फ़ु तव्हां उहो सिर्फ़ु मैंशन कंदो, उन जी डेट कंदो, उहो फैक्ट जेके हूंदा डेट मैंशन कंदो, हिन तारीख़ ते हिन माण्हू खे नोटिस ॾिनो वियो, जेको पाण रूल 11 में पढ़ियोसीं। उनखां बाद में रूल 12 आहे जंहिंमें चए थो implied contract or relation. Whenever any contract or any relation between any person is to be employed from a series of letters or conversation or otherwise from a number of circumstances, it shall be sufficient to allege such contract or relation as a fact, and to refer generally to such letters, conversation or circumstances without setting them out in detail. And if in such case the person so pleading desire to rely in the alternative upon more contracts or relation, then one is to be employed from such circumstances, he may state the same in the alternative. हाणे जेको रूल 12 खे जेकॾहिं समराइज़ करे मां सम्झायां त उहे जेके एम्प्लॉइड कॉन्ट्रेक्ट्स हूंदा आहिनि जेके ख़ासि करे रिटन फॉर्म में न आहिनि लिखिया वेंदा, एम्प्लॉइड जा उहे जेके एम्प्लॉइड रिलेशन हूंदा आहिनि उन्हनि खे जेकॾहिं प्लेंट या रिटन स्टेटमेंट में जेकॾहिं अहिड़ो को एज़ अ फैक्ट लिखंदो, न के वरी उहे लेटर्स या उहा जेका कन्वर्सेशन जेका पार्टियुनि जे विच में थी हुजे उहा बि अवां न लिखंदो। हा, अगरि अहिड़ी जेकॾहिं अहिड़ी का टर्म उन जेके दौरान जेका एम्प्लॉइड कॉन्ट्रेक्ट जे दौरान उहा जेकॾहिं यूज़ कई वई आहे त उनखे जेको कंसाइज़ करे पोइ उन प्लेंट या रिटन स्टेटमेंट में लिखी सघो था। अदरवाइज़ उहे जेके ॻाल्हियूं जेके ॿिनि पार्टियुनि जे विच में थियल हूंदियूं आहिनि या उहे जेके ॻाल्हियूं जेके एम्प्लॉइड कॉन्ट्रेक्ट जेके मेंशन लिखत में न हुजनि, उन वक़्तु जेको कॉन्ट्रेक्ट वर्बली थियो हुजे त उहे अवां उन प्लेंट या रिटन स्टेटमेंट में नथा लिखी सघो। अलबत्ता उहो लिखी सघो था जेको अहिड़ो को टर्म यूज़ कयो वियो हुजे त उनखे कंसाइज़ करे उहो प्लेंट या रिटन स्टेटमेंट में एज़ लिखी सघो था। उनखां बाद में रूल 13 में प्रिज़म्पशन ऑफ लॉ। हाणे प्रिज़म्पशन ऑफ लॉ का अहिड़ी सिचुएशन थींदी आहे जंहिंमें कोर्ट कुझु बि जेके फैक्ट आहिनि पाण पोइ कानूनी शहादत में पढ़ी कोर्ट उन्हनि खे प्रिज़म्पशन ऑफ लॉ जे तहत करे सम्झी सघे थी त हा हीअं हीअं या अहिड़े अहिड़े तरीक़े सां हीअं वाक़िअ थियो हूंदो। रूल 13 में आहे त नाइदर पार्टी नीड in any pleadings allege any matter of the fact which the law presume in his favor or as to which the burden of the proof lies upon the other side unless the same has the first been specifically denied. Example, consideration for a bill of exchange where the plaintiff sues only on the bill and not for the consideration as a substantive ground of claim. हाणे रूल 13 में जेकॾहिं इहो तमामु वधीक इम्पॉर्टेंट आहे, इनखे जेकॾहिं अव्हांखे अहिड़े तरीक़े सां कंसाइज़ करे सम्झा, कुझु अहिड़ा फैक्ट्स हूंदा आहिनि जिन खे जेकॾहिं कोर्ट प्रज़्यूम करे हलंदी आहे त ईअं थियो हूंदो त उन्हनि फैक्ट्स खे अव्हां प्रूव न कंदो, माना उहे जेके फैक्ट्स जेके कोर्ट उन्हनि खे ऑलरेडी प्रज़्यूम करे हलंदी त उन्हनि फैक्ट्सनि खे अव्हां वधीक प्रूव न कंदो। उहो इन जे करे त उन्हनि जेके फैक्ट्स आहिनि अलबत्ता उन्हनि खे ईअं चइजे त अदर पार्टी खे साबित करिणो हूंदो, जेको पाण कानूनी शहादत में पढ़ी आयासीं न, जेको बर्डन ऑफ प्रूफ जेको हूंदो उहो अदर पार्टी ते हूंदो आहे त उहा उनखे साबित कंदी। ऐं जे सपोज़ के जेकॾहिं हिन में जेको प्रिज़म्पशन ऑफ लॉ में अव्हांखे जेकॾहिं एग्ज़ाम्पल ॾियां, कुझु अहिड़ो जेकॾहिं अव्हांजो कॉन्ट्रेक्ट लाइ अहिड़ो बिल ऑफ एक्सचेंज जेकॾहिं मनी सां रिलेटेड को आहे अव्हांजो माइनर सां थियल आहे, हाणे कोर्ट इहो प्रज़्यूम करे हलंदी त माइनर जो जेको आहे त उनजो कॉन्ट्रेक्ट थी नथो सघे, त हाणे कोर्ट खे त अव्हां इन जे अगेंस्ट में जो उहो जेको हुजे त तव्हां इन माइनर खे तव्हां नथा इहो कोर्ट ॿुधाए सघो त इन वैलिडिटी जी सर हे ईअं न हूंदो कॉन्ट्रेक्ट इरेगुलर। हाणे उहो कोर्ट खे त ऑलरेडी ख़बर आहे, त हाणे अव्हांखे इहो साबित करण जी ज़रूरत न आहे इन सिचुएशन में। रूल 14 में आहे pleading to be signed. Every pleading shall be signed by the party and his pleader if any provided that where a party pleadings is by reason of absence or for the other good cause unable to sign the pleading, it may be signed by any person duly authorized by him to sign the same or to sue or defend on his behalf. रूल 14 में जेके बि प्लीडिंग्स हूंदियूं आहिनि, रिटन स्टेटमेंट हुजनि या जेके प्लेंटिफ जेको ख़ासि करे प्लेन ॾिए थो या डिफेंडेंट रिटन स्टेटमेंट जेका उन्हनि खे उहा पार्टी उहा जेको प्लेंटिफ आहे त उहो प्लेंटिफ साइन कंदो, जेकॾहिं उहो का डिफेंडेंट आहे त उहो रिटन स्टेटमेंट डिफेंडेंट लाज़मी तौरु साइन कंदो। जेकॾहिं अहिड़ो को माइनर आहे त उनखे वरी उहो एज़ अ गार्जियन या वरी नेक्स्ट फ्रेंड उहो उनखे साइन कंदो। ऐं उनखां बाद में आहे रूल 15 आहे जेको पाण पढ़ंदासीं, जंहिंमें आहे वेरिफिकेशन ऑफ प्लीडिंग्स। जंहिंमें सब रूल 1 में आहे द सेव इज अदरवाइज प्रोवाइड बाय एनी लॉ फॉर द टाइम बीइंग इन फोर्स
Every pleading shall be verified on oath or solemn affirmation at the foot by the parties or by one of the parties pleading or by some other person proved to the satisfaction of the court to be acquainted with the facts of the case. हाँ रूल जेको 15 में ॿुधायल आहे जंहिंमें सब रूल 1 में आहे त हर प्लीडिंग जेका प्लेंट जेको पाण कंहिं कोर्ट में जमा कराईंदा आहियूं या उहा जेका प्लेंट हूंदी आहे जेका प्लेंटिफ जे तरफ़ां कई हूंदी आहे या जेका रिटन स्टेटमेंट हूंदो आहे डिफेंडेंट तरफ़ां जेका हूंदी आहे उन जे एंड में पाण जेको वेरिफिकेशन हूंदो आहे ऑन ओथ ते जेको पाण ॾींदा आहियूं उन में जॾहिं प्लेंट या ख़तमु थींदी आहे सॼी त उन जे एंड में पाण लिखनि वेरिफिकेशन ऑन ओथ या जेका रिटन स्टेटमेंट उन जे एंड में पाण लिखंदा आहियूं वेरिफिकेशन ऑथ जंहिंमें पाण ख़ासि करे इंग्लिश में लिखंदे द कंटेंट्स ऑफ द प्लेंट आर ईअं चइजे त रिटन स्टेटमेंट आर ट्रू टू द बेस्ट ऑफ माई नॉलेज हुते हूंदा आहिनि उन खां पोइ छा हूंदी आहे उन्हनि जी जेके हूंदा आहिनि डिफेंडेंट उन जी साइन वग़ैरह हूंदी आहे जेकॾहिं को प्लेंटिफ आहे त उन जी साइन वग़ैरह हूंदी आहे हाणे हुन में सब रूल 2 में द पर्सन वेरीफाइंग shall specify by reference to the number paragraph of the pleading what he verifies of his own knowledge and what he verifies upon information received and believe it to be true. हाणे जेको सब रूल 2 में आहे ख़ासि करे हूंदो आहे जेको ख़ासि ओथ कमिशनर हूंदा आहिनि जॾहिं उहो थींदो उहे वेरीफाई कंदा आहिनि या वरी उन्हनि जो जेको एडवोकेट हूंदो आहे त उहो पंहिंजे बिहाफ ते उन जी वेरीफाई कंदो आहे. सब रूल 3 में आहे द वेरिफिकेशन shall be signed by the person making it and shall state the date on which and the place at which it was signed. जेका सब रूल 3 में ॿुधायो उहा जेकी वेरिफिकेशन जेका उहा कई उन माण्हू ज़रिए उहो पंहिंजी साइन वग़ैरह कंदो आहे ऐं उन में उहो लाज़मी तौर ते उहा डेट मैंशन कंदो आहे उन तारीख़ ते ऐं उहा जॻह प्लेस कंदो आहे जेकॾहिं किथे कराची हैदराबाद या अहिड़ी कंहिं प्लेस ते जेकॾहिं उहो मुक़दमो आहे जॾहिं उहा जमा कराए थो त उहा उतां जी उन कोर्ट जी जुरिसडिक्शन उते मैंशन करणु लाज़मी हूंदी आहे. उनखां बाद में रूल 16 स्ट्राइकिंग आउट प्लीडिंग्स. The court may at any stage of the proceedings order to be struck out or amend any matter in any pleading which may be unnecessary or scandalous or which may tend to prejudice, embrace or delay the fair trial of the suit. And Rule 16 में जेको ॿुधायल आहे त कोर्ट खे इहो इख्तियार आहे त कंहिं बि स्टेज ते त कोर्ट खे पावर आहे त अगरि कोर्ट खे इहो महसूसु थिए त जेका पार्टी आहे ट्रायल खे डिले कयो थो वञे हथ सां या वरी कोर्ट उन मैटर खे जेकॾहिं उनखे इख्तियार आहे त उन मैटर खे या उन प्लेंट खे स्ट्राइक आउट करे सघे थी कंहिं टाइम पीरियड लाइ त तव्हां हिन खे मेन शइ फ़िलहालु हटाए करे हली वञे स्ट्राइकिंग आउट प्लीडिंग्स जंहिंखे पाण चवंदा आहियूं. रूल 17 आहे अमेंडमेंट ऑफ प्लीडिंग्स. द कोर्ट में एट एनी स्टेज ऑफ द प्रोसीडिंग्स अलो आइदर पार्टी टू अल्टर और अमेंड हिज प्लीडिंग्स इन सच मैनर एंड ऑन सच टर्म्स as may be just, and all such amendments shall be made as may be necessary for the purpose of determining the real question in controversy between the parties. And Rule 17 जेको टेक्निकल आहे जेको पाण में आहे त कोर्ट कंहिं बि स्टेज ते कोर्ट खे इहो इख्तियार आहे इहो पावर आहे त अगरि का पार्टी कोर्ट खे अहिड़ी का एप्लीकेशन ॾिए थी जंहिंमें उहा प्लेंट आहे या अहिड़ी का WS में जेकॾहिं कुझु उहे फैक्ट्स जेके एज करण हुया उहे उन वक़्तु हुन एज न कया हुया ऐं उहा पार्टी जेकॾहिं एज करणु चाहे त उहा कोर्ट खे उहा एप्लीकेशन ॾींदी ऐं उहा कोर्ट उहा पाबंद हूंदी त उनखे अलो कंदी उन हिसाब सां त कंहिं पार्टी खे नुक़सानु न थिए त अॻिते हली करे उहो थी वञे त उहा डिपेंडली ऑन चइजे सरकमस्टेंस खे ॾिसी करे. हाणे रूल 17 में आहे त ख़ासि करे जेतिरो मुंहिंजो ओपिनियन आहे त उहे 17 हाणे अमेंडमेंट आहे त काफ़ी जॾहिं सिविल कोर्ट में पाण हूंदा आहियूं त जॾहिं हलंदो आहे फ्रेमिंग ऑफ इशू हूंदा उन खां बाद में एविडेंस हलंदो आहे त हाणे एविडेंस दरगेट वञी एंड जी सिचुएशन ते बीठो आहे सूट. हाणे हिते जेकॾहिं का पार्टी अची करे सघे थी एतिराज़ था सघे सर न मूंखे प्लेंट में वापसि वञी कुझु एड करणो हुयो ऐं वग़ैरह हाणे उहो नई सीन वरी वापसि वञी मुक़दमो थींदो त मुंहिंजे हिसाब सां त मतिलबु इहा पॉइंट खे जेके ॾियनि खे इहो कयो त शुरूआती त जेतिरो थींदी त ट्रायल स्टेज जॾहिं उहा केस हलंदी आहे फ्रेमिंग ऑफ इशू उन वक़्तु हद ताईं बाक़ी एंड में जेकॾहिं का पार्टी अचे थी उहो चए थी त भाउ मूंखे कुझु एड करणो हुयो जेको मूं एड न कयो हुयो त उन सां ॾिठो वञे त वॾो इहो फ़र्क़ु पई सघे थो ऐं डिले थी सघे थो प्रोसेस सिविल कोर्ट जो. उनखां बाद में रूल 18 फेलियर टू अमेंड आफ्टर ऑर्डर. हाणे जेको आहे त हिन में जेको आहे का बि अहिड़ी जेका पार्टी आहे जेकॾहिं उहो कोर्ट ऑर्डर कर थिए ऐं उन में उहो अमेंड नथी करे मुकमल तौर ते नाकाम थी थिए त उहो उनखे छा करणु खपे. If a party who has obtained an order for the leave to amend does not amend accordingly within the time limited for that purpose by the order, or if no time is thereby limited, then within 14 days from the date of the order he shall not be permitted to amend after the expiration of such limited time as aforesaid or such 14 days as the case may be unless the time is extended by the court.
रूल 18 में आहे त अगरि जेका का बि जेकॾहिं पार्टी नाकाम थी वञे थी, उहो जेको कोर्ट जो ऑर्डर ॾिनो वियो त अवां अमेंड करे सघो था, उन वक़्तु उनखे अमेंड न कयो। ऐं कोर्ट खे उहो जेकॾहिं उहो टाइम स्पेसिफिक ॾिनो वियो हुयो या जेकॾहिं न बि ॾिनो वियो त उहो पाण उन ऑर्डर खां सम्झंदासीं त उहो जेको हूंदो 14 ॾींहंनि जो हूंदो, इन जे विच में या उन एसि ताईं उहो पार्टी अमेंड करे सघे थी। अगरि जेकॾहिं 14 ॾींहंनि खां मथे थी थो वञे त उनखां पोइ उहा पार्टी अमेंड नथी करे सघे। अगरि ईअं थिए थो त उहा जेका पार्टी हूंदी उहा कोर्ट खे उहा वग़ैरह डेट जेका एक्सचेंज करण लाइ अहिड़ी का सर्कमस्टेंसिस अहिड़ो को कोर्ट खे इख्तियार आहे त उहा पार्टी उनखे सेटिस्फाई कंदी ऐं कोर्ट वग़ैरह उहा डेट एक्सचेंज करे सघे थी। हाणे इहो पाण रूल 1 खां 18 ताईं पढ़ियासीं। ऑर्डर 6 में वधीक जेकॾहिं कंहिं दोस्त खे सम्झ में न आयो त बराए महिरबानी कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईं।